तारी जाता कि पूरा पंचायत के मसाला पीस के सब्जी में डाली है। 2 बेखत के खाना बनाए के बाद 13 घंटा से मसाला पीसा तारी। हम 2-3 हाली आ गई अभी लेके मसल लेना पिसाई। अरे दादा हो दादा पीसे करला त काहे पहिले आके पीस लेलु ह काहे उठा तारू रोज सुत के उठबो 12 बजे आ काम होई पहिले ही ई त ना हो पाई पीसे बता के पीस पहिले। तारा खाली पट्टीदारी नहीं के करे के ठीक बा। 6 बजे आवेनी त 6 बजे गर्दन पर चढ़ जालू, 8 बजे आवेनी त 8 बजे गर्दन पर चढ़ जालू। आ ठीक बा कहता रु कि तो हम एथी पट्टीदारी नहीं करत हैं देखा देखी करत तारा खाली करे लागनु त छाती फाटे लागी। तो काहे न पहिले आके पीस लेलु काहे आके बैठा लेलु इंतजार करलु कौवा खान के कब हटे किया के हम पीस ली। इहे मसाला पीसे में मेरा कितना बढ़िया लागता हैं। एक में रहलू तो आज ले मसाला ना पीसलू का तो हमरा कलाई में दर्द हो जाता, डांड में दर्द हो जाता। ये बरा 13 घंटा मसाला पीसतारू ई पट्टीदारिये नु हो। त नौकरानी है कि मसाला पीसी या बनाई खियाई सब पैसा थहिया के तू रखबू आ मसाला पीसी हम बनाई हम आ हुर के खाली सुताबू। रानी बन के आई रहली हम नौकरानी रहनी कि मसाला पीसी खाना बनाई हैं। हम तारो बरा नौकरानी ना रहनी हैं। आ ये बेरा भत्तार के तरह पढ़ा लिखा के नौकरी धरवा देनी सन त बेरा रानी भइल बाड़ी। सब काम के चिंता बाकी ना ये बेरा चास मसालो पिसाता आ पट्टीदारी चरगुना बढ़ गइल बा हैं। काला बिना कहाते नहीं खे आ कह दी त मन रहते नहीं खे। चला बड़ी हमरा से एथी करे देवर के खैलू भसु के खैलू रखलू थकिया के आ हमरा के चहलू रही रानी बना के ई तो हमसे ना हो पाई। ओइ जैसे थाती लेके आई रहलू कि तार भतार पढ़ले लिखले आ नौकरी धले ले वो बेरा त ए दीदी हई घटल बा हई घटल बा हई घटल बा आ ये बेरा दीदी गली भाण में। हाय 10 साल रहलू देवरे से पटल तब ना देवरानिया के सब कुछ घटल त तोसे ना मांगी त कैसे मांगी गांव के लोग से मांगी। देवरा के पोस पाल के पढ़ा लिखा के आई बेरा नौकरी धरवा देनी सन त एकर मतलब हमनी के रखले बानी सन। रे तोर कैसन नियत बारे आ ये बरा नेकी के कोनो जवाने नहीं खे ते केंगा हंसा तारी रे हंसे के चाहिए हमारा आ तोर बाप मैया के हमरा द्वार पर नाक रगड़त रहे तब नु आइली ये बेरा दूध के कुला नु करतनी तोरे भतार के नौकरी हो गइल तो काहे ना हंसबे रे। ते ही हमरे ससुर के मेहरारू वाले करे कि तोरी गोड़े पे हमर बाप के नाक रगड़त रहे। तोरा नियत के हमरा पता चल गइल रे दादा रे ई नहीं खी जानत रे हैं कि सास ससुर ना होला तो ओकरा जगह पर बड़ भाई बाप बराबर होला, बड़ भौजाई माई बराबर होले। ई तोरा दिमाग में नहीं खे रे हंस देली हैं। बड़ भौजाई अगर माई होला तो सियान देवरे के घर में ना बोला के सुतावत होखी। दे ढेर बोलतारी ठीक बा। तोर मुंह ना देख के रे अपना देवर के मुंह देख के तोरा के छोड़ देतनी ना तो तोर सातू खानदान नाच देती है बरा जल्दी। नहीं सही कहत रे। अरे झूठ नहीं कह गाना गावत तोनी ऐसन भौजाई तो दाग लगा देल बाड़ी सो तो गाना गा ऊपर तक उनके देवरा ढोड़ी चटना बा कुआं कइले बा तो होई कइले तो भौजाई के देख के तो बनो सो। अरे आ तोरे खानी मेहरारू कुल गाना सुनेली सरे छुछुनर जब सुनले बड़ी तौने न कहबे हाय उम्र हो गेल आज हम गाना नहीं की सुनले ते सुनले बड़ी तो कहत तारी चटोइले बड़ी तो जानत तारी। Few moments later. ई कोनो नीमन बात बा अपन खाए के अपन पिए के अपन सुते के रोज रोज के कच रउआ लोग कइले बानी लो हां। ई एकरा नहीं के बुझा जानलू भतार के नौकरी हो गेल बा ई धरती पर नहीं के चांद पर जाए खातिर तैयार बिया। मार बचिए 400 के लोढ़ा सिलवट मिली जाके होने किन के इहो जान जइयो केतनो चिड़ै उड़ी है आकाश धरती के करी है आस ना ऊपर धन भइल तोर ऊपर मन भइल उहे इनकर हाल बावे ना बाप माई आज ले देखलस उतना रुपया आ ना ई देखले बड़ी ना पर तो तराइल बड़ी। अरे दादा हो दादा है मां बिरवा बोका करे आ गलिया रे एकरी ताले से घर के घर फूट जाला आग लग जाला ई एकर चली त लंका दहन हो जाई भाग ना कल खोरा से तर मुंह में हुर दे ततरनो। तनी के बीच में के पड़ी रे तनी के बीच में पड़ के हड़वावा सो तनी के अगर दोबारा पड़ गेलू पीछे में ना त पड़ जाई पीछे में जान जाई हां। हे दे हाय सुन हमरा के तो नाश्ते बारी कोनो पट्टीदारो के नहीं की छोड़त कौन पट्टीदार तोरा में नून डाली रे हैं। आ तोर माई बाप कहेला ए बड़ को कौनो हमरा बेटी से शिकायत होई तो हमनी से कही। आज 20 साल हो गइल आज ले नहीं किनु कहले लेकिन ते नाक में दम कर देले बाड़ी। हम जातनी एही बेरा फोन करके तोरा बाप माई से तोर पूरा कारनामा कहतनी रे। हां जा जौन करे तुम कर ले मेरे मम्मी पापा सब जानते हैं।